हेलो संगवारी हो, गुड इवनिंग। गुड इवनिंग एकरे सेती बोलत हूँ कि अभी बजत हे 7:30, अउ हमन सबो काम ला कर रहे हन, अउ खाना तको खा रहे हन। आज ना दोपहर के रोटी बस खाए रहेन, तो बहुत भूख लगत रहिस, तभी हमन खाना खा लेन। मोर हस्बैंड चावल खाइसे। त ये देखो संगवारी हो, आज मोला टू टेयर केक के ऑर्डर आए, मतलब कस्टमर के बजट अतना कम हे, अतना कम हे ना, वो बहुत रिक्वेस्ट करे हे कि मोर बजट बहुत कम हे, लेकिन ते मोला टू टेयर केक बना दे। कतना में पता है? 500 में। मतलब ये तो 1000 होथे। तो सॉरी, 500 में बोले हे टू टेयर केक। अब देखो 500 में टू टेयर केक कैसे बनी, मोला खुदे समझ नहीं आत कि मैं कैसे बनाऊँ। लेकिन चल, मैं कस्टमर के डिमांड में ओकर खुशी के लिए, ओकर बेटा के बर्थडे हा बहुत अच्छा से मना सके, ओकर लिए मैं 500 में भी केक बनाए के कोशिश करत हूँ टू टेयर के, ठीक है। त मैं ओकर लिए कतना कतना इंच के ले हूँ, तेला तुमन ला बतात हूँ, ठीक है। तुमन ये कर सकत हव। आज मैं टू टेयर केक ला ना एक अलग तरीके से बनाहूँ, ठीक है। और नॉर्मली हमन कैसे बनाथन टू टेयर केक ला, पहली ये वाला केक ला आइसिंग करके रख देथन, ओकर बाद ये वाला केक ला आइसिंग करथन, फिर एकर नीचे पाइप डालथन, ओकर बाद यही वाला केक ला ना स्केल के सहायता से ऐसे रखथन। लेकिन आज मैं वो तरीका से टू टेयर नहीं बनाऊँ, मैं आज दूसरा तरीका से टू टेयर बनाऊँ, जो कि मैं फर्स्ट बार ट्राई करत हूँ। अच्छा बनही नहीं बनही, वो मोला पता नहीं है। I hope अच्छा बन जाए और कस्टमर ला पसंद आए। और कस्टमर का डिमांड करे पता है? स्टिकर लगाना है मोला, और वो भी मोटू पतलू वाला। तो मोर पास मोटू पतलू वाला स्टिकर भी है, और हमन ऐसी केक बनाएंगा टू टेयर के कुछ इस तरह से। तो ये हरा नीचे वाला 5 इंच के केक टीन है, और ये हरा जो बेंटो केक बनाथन ना, वो 3.5 इंच के केक टीन के हरा। तो देखथन, ये है ना 600 या 700 ग्राम में हमर केक बनने वाला है। मतलब नॉर्मली 1 पाउंड के केक हला मैं 350 में सेल करथों, और वो हर रथे 500 ग्राम के, तो ये हर रही 250 ग्राम के। मतलब जो बेंटो केक रथे ना, नॉर्मली 300 ग्राम, 250 ग्राम के रथे, जोला 150 में सेल करथन। तो इस तरह से 500 में केक ओकर बन जाई। लेकिन ऐसे नहीं है केक छोटे से नहीं दिखे, बहुत अच्छा से दिखी। तो लास्ट में वेटिंग करके भी तुमन ला दिखाऊँ, तो वीडियो ला लास्ट तक देखो संगवारी हो, ठीक है। मोर स्टूडेंट हो रहा तो खास करके ये वीडियो ला लास्ट तक देखो, ताकि तुमन ला कुछ सीखे ला मिले। तो चलो हम एला ना अभी निकालथन। तो सबसे पहली ये वाला ल करथन। टू टेयर हमन जब भी केक बनाथन, सबसे पहली ऊपर वाला टेयर ला बना के फ्रिज में रख देथन, ताकि वो सेट हो जाए। ओकर बाद एक केक के ऊपर रखथन, है ना। तो ये केक ला बना के मैं रखे हूँ आधा घंटा पहली, आधा घंटा हो गए। पूरा ठंडा तो नहीं होए, अभी भी हल्का हल्का गर्म है। तो ये ओवन से बनाए हमें, ठीक है। तो इस तरह से अब एला हमन लेयर से कट करबो। तो चलो तुमन देखत रहो, मैं बाद में वॉइस ओवर करूँ, ठीक है। तो केक ला कट करे बर का करना पड़थे, पहली ऊपर वाला सेक्शन ला, डोम सेक्शन में जो बने रथे, ओला हल्का से ट्रिम कर देना रथे, ठीक है। तो ये दे मैं ट्रिम कर देव, निकाल देव। अब एला मैं हा नॉर्मली केक तीन भाग में कट होथे, मतलब तीन लेयर। तो एला भी मैं तीन लेयर पे कट करहूँ। कुछ नहीं करना है संगवारी हो, बस आरी ला आगे पीछे चलाना है। बहुत आसानी से ना ये केक हमार मन के कट जाथे। प्रेशर देते हुए नहीं कट करना है, ठीक है। बहुत आराम से आगे पीछे करते जाना है, फिर बहुत अच्छा से कट जाथे। ये देखो कितना जालीदार, कितना सॉफ्ट बने है हमारी स्पॉन्ज हा। तो ऐसी मैं तीनों लेयर ला कट कर लेता हूँ, ठीक है। तुमन देखत रहो। संगवारी हो, ये देखो मैं तीन लेयर कट रहे हूँ केक ला। और आज मैं तुमन ला बताए रहे हूँ ना कि ये केक ला मैं अलग तरीके से बनाहूँ। अलग तरीके से एकरे सेती बोले रहे हूँ, काबर कि अधिकतर देखथन हमन टू टेयर केक ला ना, पहली एक ठो केक ला बना के रख देथन, ओकर बाद दूसरैया केक ला ओकर ऊपर में रखथन। लेकिन आज मैं वैसने नहीं करम। अगर तुमन नया हो त तुमन ये वाला ट्रिक ला अपना सकथव ना। अच्छा, ये वाला ट्रिक भी अच्छा हवय। बाकी तुमन दोनों ट्रिक कर सकथव, वो वाला भी अच्छा रथे, ये वाला भी अच्छा रथे। बाकी ये वाला के केक के डिजाइन तुमन लास्ट में देखो, बड़ सुंदर आथे। तो एला मैं बनात हव पाइनएप्पल फ्लेवर पे, जैसे कि तुमन ला स्टार्टिंग में बताए हव कि कस्टमर के बजट ना बहुत कम है, तबो ले ये केक के ग्राम है ना 800 ग्राम तक ना चले जाथे संगवारी हो। एकर वेटिंग ह मतलब 200 ग्राम कम 1 किलो के ये केक ह बन जाथे। अउ 1 किलो के केक ल जानथव मैं कतना में सेल करे हव, जैसे कि तुमन थंबनेल पढ़ के जान ही गए हो, बताए के जरूरत तो नहीं है, है ना। त इस तरह से देखो पूरा तीनों लेयर ल कर देव और तीनों लेयर के बाद ऊपर में भी क्रीम कर देव। अधिकतर तो मन केक ल बना के क्रम कोट करके रख देथन, लेकिन आज मैं टू टेयर वाला केक बनात हव, तभो ले दूसरा तरीके से बनात हव। पाइप वाइप कुछु नहीं डाले मैं, ठीक है। ये छोटे केक के त नहीं डाले हव, जैसे कि ये बड़े केक रहितिस 2 किलो के, 3 किलो के ना, त एमा मैं पक्का पाइप डालते हूँ, ठीक है। अब ये यहीं पास में ही जाही हमरे गाँव में। ज़्यादा दूर ये केक तो जावय नहीं, त मैं पाइप वगैरह नहीं डाले हूँ। इस तरह से ना पाइनएप्पल क्रश डालथों। सबसे पहले स्पॉन्ज, स्पॉन्ज में शुगर सिरप, ओकर बाद जाथे क्रीम, ओकर बाद जाथे क्रश, क्रश के बाद जाथे फिर से स्पॉन्ज, ओकर बाद फिर से, तो यही रिटर्न रिटर्न ना ये चलत रथे प्रोसेस ह, कुछ इस तरह से। त देखत हव तुमन ना, ए प्रोसीजर ला बोलथे क्रम्ब कोट। तो एला बोलथे क्रम्ब कोट करके फ्रिज में रख देना। तो फ्रिज में ना रखे ल ही पड़थे 5 से 10 मिनट तक। ओकर बाद निकाल के लाए के बाद आइसिंग करथन, त बहुत अच्छा से आइसिंग होथे। त ये देखो, मैं रख दे हूँ फ्रिज पे, और फ्रिज पे रख दे हूँ, त हमन दूसरा कलर तैयारी करत हन। कस्टमर के डिमांड आए रहिसे कि ब्लू कलर में केक नहीं चाहिए। अब पता नहीं ब्लू कलर ऐसे काबर हे, काबर कि मोर भाई तको बोलथे ब्लू कलर केक में मत यूज़ करे करो ऐसे करके। एक बार ओकर बर्थडे में ना ब्लू कलर के केक बना दे रहे हों, त कहत रहिसे ते नीला कलर ला यूज़ मत करे कर ऐसे कहिके। त मोला वही समझ नहीं आत रहिसे कि नीला कलर काबर नहीं यूज़ करे ल कहा है ऐसे करके। तो मोला वही वाला बात याद आ गई मोर भाई के, कि मोर भाई बर तको केक जब मैं बनाए रहे वो साल, त वो भी वही बोले रहिसे, अउ ओकर बर्थडे वो साल तीजा पोरा में परे रहिसे। त हमन सबो झन वहीं रहेन तीजा पोरा में। त मैं ओकर बर केक बना दे रहे हूँ, दो ठो केक बनाए रहे हूँ, एक ठो चॉकलेट वाला, एक ठो वनीला वाला। त ए वाला कस्टमर ना, मैं जब एक केक बना दे रहे हूँ, ओकर बाद ओकर मैसेज आथे कि भाई नीला कलर में मत करबे करके, लेकिन thank God मैं नीला कलर में नहीं करे रहा हूँ, ये ऑरेंज कलर हरे। लेकिन orange colour proper orange type के नहीं दिखत हे, बाकी ये हरे ऑरेंज कलर। क्रीम में हमन जब भी कलर डालथन ना, त ओकर कलर ना फीका फीका से आथे, एकदम डार्क नहीं आए। अउ हमेशा केक के कलर फीका ही रहना चाहिए, ज़्यादा डार्क करे के चक्कर में ना एकदम एहे ला नहीं डालना चाहिए कलर ला, काबर कि कलर करवा होथे, जैसे कि सब्बो झन ला पता होही, लिक्विड से बने रथे। तो कलर ह ना थोड़ा से अपन करवापन टेस्ट दे देथे, अगर ज़्यादा यूज़ करहू त। तभे कलर ला ना केक में हमेशा फीका फीका ही यूज़ किए जाथे। जैसे कि डार्क कलर यूज़ करना है तो वो हाथ में भी लगथे, खाबे त मुंह में भी लगथे, लगाबे त चेहरा में भी लगथे। तेकरे सेती केक के कलर हमेशा फीका रथे। मैं तो व्हाइट क्रीम से ज़्यादा ही क्रम्ब कोट करथों, लेकिन आज सोचे हूँ कुछ नया कलर बनाया जाए, तो कुछ इस कलर के बनाए हूँ। अउ कस्टमर के डिमांड रहिसे कि छोटा भीम के स्टिकर घला लगा देबे। अब देखो, 500 के केक हे, ओला स्टिकर भी चाहिए। वो बहुत रिक्वेस्ट करे रहिसे कि 500 में बना देना यार केक, ऐसे करके। त मैं ह बना देंव ओकर खुशी के लिए, चल बना ही देथंव ऐसे करके। तो वैसे मोर क्लास भी हरय, तो कल डबल क्लास है मोर, पता है, 12 बजे भी क्लास है ऑनलाइन केक क्लास, अउ 2 बजे भी है। त मैं का करत हूँ, कल दो दो ठो क्लास है अउ टू टेयर के केक है, त मैं ना रात कन, अभी बजत हे 9, अभी रात के 9 बजत हे, अउ मैं रात के 9 बजे केक बनात हूँ। एक दिन बाद रखाए रथे केक ह, त अतना टेस्टी लगथे ना, अतना टेस्टी लगथे। पता है, अभी क्लास के केक ला ना, अभी मैं दोपहर के वॉइस ओवर करत हूँ, ठीक है? त दोपहर के खाना के बाद ना, मैं अउ मोर हस्बैंड ना केक खान, एक ठो ब्राउनीज वाला बनाए रहे, ओकरो वीडियो तो आही, तुमन ह देखहू। अउ बहुत सुंदर लगे रहिसे। जैसे कि कोनो ला कम क्रीम पसंद रथे ना, त तुमन इस टाइप के केक बनवा सकथव। ऐसे करके कुछ फोटोज वीडियो डाल दूँ, ठीक है? इतना टेस्टी लगिस, इतना टेस्टी लगिस से मैं का बताऊँ। अब देखो, अगर हमारे पास टाइम नहीं है और चिकना नहीं होवत केक ह, त ब्रश से कुछ इस तरह से डिजाइन दे सकथव। बहुत सुंदर डिजाइन बनथे भाई, मोला तो बहुत अच्छा लगिस हे। ए केक के डिजाइन ना बहुत सिंपल सोबर से, बस स्टिकर एकर ना शोभा ला बढ़ा देथे। मतलब एक ठो केक इतना सिंपल रथे अउ ओमा एक स्टिकर लगा देबे त केक के जो चार चांद लगथे ना, ओला कोई कंपेयर ही नहीं है। मतलब एक टैग लगाए से जो कागज के आथे टैग, कुछ इस तरह से, जैसे कि मैं लगावत हूँ, मोबाइल ह पीछे डहर रखाए हवय त दिखत नहीं होही तुमन ला, कुछ इस तरह से। बाकी लास्ट में देखहू तुमन, बहुत सुंदर लगही भाई। अउ कमेंट करके बताओ ना तुमन ला केक कैसे लगिस हे। बाकी टेस्ट तो बहुत अच्छा रहिस हे। तो एक टैग ला मैं नीचे लगा देंव, मोला लगिस थोड़ा गलत लग गे हे, त यहाँ ऊपर में दूसरा ला देंव, ऊपर नीचे हेर फेर कर देंव, मतलब कुछ इस तरह से। ओकर बाद देखहू हमर केक ला, कुछ अलग अलग टॉपर्स भी रथे, मैं सोचथों खाली खाली लगत हे, कुछ अलग अलग टॉपर्स ला ना तको मैं लगा देथंव। अउ पता है, ये टॉपर्स मैं खरीदे नहीं हूँ, 0 रुपया के हरे। वो कैसे 0 रुपया के बतात हों ना, मोर भाई के दुकान है अमलेश्वर में, त अमलेश्वर में लइका मन के जो कार्टून वाला आथे ना, फंसे वाला स्टिकर, तो वही ला मैं पेपर के कट कर करके ना लकड़ी में चिपकाए हवं टेप से। तो इस तरह से कुछ नया स्टिकर बन गे। तो तुमन ला ये नया टिप दे देवं, अगर तुहर मन घर पेपर होही बच्चा मन के, तो ऐसे काट के ना तुमन ओला टैग बना सकथव, कोई भी तरीके से कोई भी टैग बना सकथव। जैसे कि ना मोर पास एक झन 3000, 4000 वाला केक के ऑर्डर आए रहिस हे, 10 पाउंड के केक बनाए रहेंव, ठीक है। तो ओमा भी हरी भूमि वाला भैया रहिस हे, हरी भूमि वाला भैया के ला ना हरी भूमि करके ना पेपर के कट करके हमन वैसने तरीका से ओला टॉपर बनाए रहेन, बड़ सुंदर लगत रहिस हे। अब फिर से क्रीम लात हों, बॉर्डर्स बनाना हे मोला ग्रीन कलर के घास फूस, त क्रीम ला लेके आ गे हों। अउ इही में ना मैं ह ग्रीन कलर ला डालहूँ, फीका ग्रीन कलर ला, ठीक है। मैं छत्तीसगढ़ी में आजकल व्लॉग बनात हों, काबर कि तुमन छत्तीसगढ़ी बोली ला मोर पसंद करत हव, इंस्टाग्राम में बोलथो, बड़ सुंदर लगथे दीदी ते छत्तीसगढ़ी बोलथस त, ऐसे करके। त मैं छत्तीसगढ़ी में ना वीडियो बनाए के कोशिश करत हव, देखथव तुहर मन के प्यार अउ सपोर्ट ह छत्तीसगढ़ी में मोला कतना मिलथे। वैसे छत्तीसगढ़ के हरव त जय छत्तीसगढ़, जय जोहार। अउ सब्बो झन ना एक लाइक कर दव, जय छत्तीसगढ़ लिख दव ना। अउ तुमन ला पसंद होही त बताहू, मैं छत्तीसगढ़ीच में वीडियो बनाहूँ। वैसे तो मोला वीडियो बनात 2-3 साल हो गए, हिंदी में बनात हव, लेकिन अभी अभी तुमन ला मोर छत्तीसगढ़ी बोली अच्छा लगथे। बहुत सुंदर सुंदर मैसेज करत हव कि दीदी तोर बोली बहुत मीठे, मिठास हे, बहुत सुंदर लगथे। तो ये सब बात ला सुन के ना मोर दिल ला जो सुकून मिलथे ना संगवारी, ओहो, ओला बता नहीं सकों या। मतलब अतना अच्छा लगथे, अतना अच्छा लगथे ना कि तुमन ला दिल से thank you कि तुमन अतना अच्छा हो, तुहर मन के आँखी अतना अच्छा है कि मोला अच्छा देख पाथे, कान अतना अच्छा है कि मोला अच्छा सुन पाथे। तो तुहर मन के नजरिया, तुमन दिल से बहुत अच्छा हो, त तुमन ला मैं अच्छा लगथों। तो मैं चाहत हूँ इसने मया दुलार बनाए रखू अपन सरिता पे, ठीक है, ताकि मैं आगे जा पाऊँ। बहुत दिन से मेहनत करत हों संगवारी हो, मोर मेहनत के फल कब मिली यूट्यूब में भगवान जाने। अच्छा से तो व्यू नहीं जावय, तुमन एक शेयर कर सकथो का, ताकि अच्छा से व्यू जाए? तो प्लीज मोर वीडियो ला शेयर कर दो ना। ऑनलाइन केक क्लास लेना चाहत हो तो ये वाला नंबर में संपर्क करो। पिज्जा क्लास भी है, डोनट क्लास भी है, आइसक्रीम क्लास भी है और केक क्लास भी है। सबो केक के क्लास के ना, मतलब सबो के अलग-अलग चार्ज है। जैसे केक के अलग चार्ज है, पिज्जा के अलग चार्ज है, डोनट के अलग चार्ज है, तो आइसक्रीम के अलग चार्ज है। तो तुमन दिए गए हुए नंबर पे कांटेक्ट कर सकथव अगर तुमन ला सीखना है त। डर्रावा मत, मैं अभी तक 70 स्टूडेंट ला सिखा चुके हूँ। मतलब सब्बो स्टूडेंट छत्तीसगढ़ के ही हरय और इंस्टाग्राम के थ्रू ही मोला मिले। जैसे कि मैं सब्बो चीज ला ना स्टेटस में रखथव, स्टोरी में रखथव, तो तुमन वहाँ जाके मोर प्रोफाइल ला चेक कर सकथव, स्टूडेंट के रिव्यू, स्टूडेंट के केक, स्टूडेंट ला ऑनलाइन क्लास कैसे देथव, स्टूडेंट के बनाए हुए केक, मतलब सारा चीज ला मैं इंस्टाग्राम में रखथव। तो मोर इंस्टाग्राम आईडी हरय सरी निषाद, वहाँ भी जाके तुमन थोड़ा से मतलब ना मोला सपोर्ट करो, फॉलो करो, शेयर करो, लाइक करो, कमेंट करो, अउ अपन सरिता ला थोड़ा से प्यार करो, दुलार करो, आगे बढ़ा के ले चलो संगवारी हो। तुहरे मन के हाथ में है, जो भी करना है तुही मन ह कर सकथव। तुहरे मन के सपोर्ट से मैं आगे बढ़ सकथव। तुमन हो त मैं हव, तुमन नहीं हो त महू नहीं हव। तो दिल से thank you संगवारी हो। वीडियो अभी बंद नहीं हो। त मोर संगवारी हो, ये देखो इस तरह से मोर केक ह कंप्लीट हो गे। अब जल्दी से तुहर बारी ये बताए के, कमेंट में बताओ केक ह कैसे लगिस हे, ठीक है। त ए कुछ इस तरह से केक रहिस हे। वैसे आज मोर क्लास भी रहिस हे, डबल क्लास। त क्लास के कुछ वीडियोस हे, त वहू ल तुमन देखत जाहू ना। ओकर बाद ना यहीच केक ल बनात रहेंव, वो मोला फिर से एक केक के ऑर्डर आ गे रहिस हे, ओला तुमन नेक्स्ट वीडियो में देख पाहू। ए वीडियो में तो नहीं देख पाओ, वैसे ओला बेक होवत दिखा सकथव मैं अवन में। तो ये देखव, ए ह अवन में बेक होवत हे मोर 1 पाउंड के केक हे, ठीक है। तो 1 पाउंड के ही केक के ऑर्डर आए हे मोला, अउ अभी बजत हे अतना, जैसे कि तुमन घड़ी ला देखतेच हव, तो 5 बज गे। अब ये मोर क्लास के वीडियो है, ठीक है। तो क्लास के वीडियो ला कुछ देख ला, ओकर बाद मैं तुहर मन से बात करथों। अभी देखो, ये चॉकलेट केक है, जरूरी नहीं है ना हम चॉकलेट केक है तो इसको सेम ऐसा ही डिज़ाइन बनाएं। आप इसे कोई भी डिज़ाइन बना सकते हो, बट इसका फ्लेवर आपको ना चॉकलेट ही मिलेगी अंदर जब लेयर कट होगी। लेकिन कस्टमर को क्या लगता है, ऊपर अगर वो रंगीन देख लेते हैं, दूसरा कलर देख लेते हैं, तो उनको लगता है अरे हम तो चॉकलेट केक ऑर्डर किए थे, ये तो चॉकलेट केक ही नहीं है, ऐसा करके बोलते थे कई कस्टमर। एक दो बार मैं वैसे ही बना दी थी तो मेरे को बोलते थे कस्टमर लोग। आपको तो मैं चॉकलेट बनाने बोली थी ना करके। तो कस्टमर को दिखाना पड़ता है चॉकलेट ऊपर डालकर कि अच्छा ये चॉकलेट केक ही है। तुमन क्लास के वीडियो ला देख डरेव, अब देखव ये है वो लइका के बर्थडे। तो तुमन जन्मदिन के शुभकामना दे दव ना। देखो यहाँ पर मोर केक रखा है और छोटा से बच्चा है, बहुत खुश लगत हे। तो हैप्पी बर्थडे बेटा, गॉड ब्लेस you. Video अच्छा लगिस हे त लाइक शेयर कर दो।